to the club in my brown white Chevy. In my brown white Chevy. Rolling to the club in my brown white Chevy. In my brown white Chevy. Rolling to the club in my brown white Chevy. In my brown white Chevy. Rolling to the club in my brown white Chevy. In my brown white Chevy. बस एक पौआ। पौआ, पौआ। पीहूँ आज महुआ। महुआ, महुआ। बइला असन माइंड मोर। माइंड मोर। झन लगो आज टाइट हौं। का राजू, का खात हस बे? कुछ नहीं बाबू, बिही खात हौं। साले जब तोर टोंटा म अटकत हे त का खात हस बे? तोर कका बर तको रख दे। कका? कोन कका? अबे तोर कका घर आथे त काबर आवत हे? का जरूरत हे ओखर? अच्छा बेटा, जरूरत तो तोरो नहीं हे। तहूँ रहत हस नहीं इहाँ, त मैं तो किराया म रहत हौं इहाँ। बदला म तोर भैंसी चरात हौं, धोवत हौं, पैरा दत हौं। बेटा फालतू बात मत कर, नहीं त इही भैंसी के पैरा ना तोला आज रात तक खाए लगही। त बाय the way, actually बाबू, मोला पैरा कोन दिही गा? ए मेर कॉमेडी चलत हे, मजाक करत हस? मोर बात ला ध्यान से सुन, जल्दी बाजार जा, 1 किलो आलू, 2 किलो पताल, 3 किलो सेमी अउ धनिया मिर्ची फ्री म। जल्दी लेके आ, जा जल्दी जा। बाबू, can you repeat one time more please? का कथस बे? मतलब एक घांव समझा दे बाबू, एकदम कुछ समझ में नहीं आवे। वही बात चूता का बतावा। गधा कहीं के, मोर बात ध्यान से सुन, 1 किलो आलू, 2 किलो पताल, 3 किलो सेमी अउ धनिया मिर्ची फ्री में। जल्दी जा अउ फट से आ। जो आज्ञा पिताजी। अबे सुन, पहले वो भैंसी ल पैरा दे दे, ओखर बाद जाबे। पियों नी दारू कभू में हा टूरा भोकोलोलो, करथों मैं बूता दिन रात टूरा भोकोलोलो। चाहों मैं चाहों तोला, चाहे मोला रोगहा बोलो, खिलाहूँ बर्फ गोला मैं टूरा भोकोलोलो। पियों नी दारू कभू में हा टूरा भोकोलोलो, करथों मैं बूता दिन रात टूरा भोकोलोलो। चाहों मैं चाहों तोला, चाहे मोला रोगहा बोलो, खिलाहूँ बर्फ गोला मैं टूरा भोकोलो। गोमती गुटखा धर मुंह मा चबा, कोई फंटाए तो मोला बता, हाँ? पियों नी दारू कभू में हा टूरा भोकोलोलो, करथों मैं बूता दिन रात टूरा भोकोलो। 1 किलो आलू, 2 किलो पताल, 3 किलो सेमी, धनिया मिर्ची फ्री में। 1 किलो आलू, 2 किलो पताल, 3 किलो सेमी, धनिया मिर्ची फ्री में। 1 किलो आलू, 2 किलो पताल, 3 किलो सेमी, धनिया मिर्ची फ्री में। 1 किलो आलू, 2 किलो पताल, 3 किलो सेमी, धनिया मिर्ची फ्री में। हेलो। हेलो बेटा, मोला तोर बाबू से बात करना है। अरे कका, बाबू तो घर में हवय, घर जाहूँ तब बात करा सकत हूँ। तो चल बेटा, ठीक है, बाद में बात कराबे। हाँ, हाँ, ले, ठीक है, ठीक है। 1 किलो धनिया, 2 किलो मिर्चा, पताल, आलू फ्री में। बाबू, ए बाबू। का हो गे बे? देख बाबू, लाने हौं सब्जी ला। 1 किलो धनिया, 2 किलो मिर्चा अउ पताल फ्री में। एकदम ठीक है, देख ले सब्जी ला। साले 2 किलो मिर्चा का चटनी डारहूँ? त डाल ले ना वो, अइसे भी चटनी खतम हो गे हे। अरे साले दू ठन पताल के कोन सब्जी कोन रांधथे बे? का करंव मैं एक ठन एक पताल के? त बाबू 10-10 ठन चीज एक दरी कार मंगवात हस गो। एक घाव कहिदे कर मिर्चा आन, एक घाव कहिदे कर पताल लान, एक घाव कहिदे कर आलू लान। लेकिन नहीं, सबो ल एक दरी मंगवाए त मंगवाबे। त साले तोर तो दिमाग म भैंसी गोबर भरे हे। एकर करके बताहूँ ते 6 दिन म लाबे। त बताए तो नहीं आवा तोला ढंग से, ठीक से बताए कर ना। ए दफी बता, एक बार म लाहूँ ए दफी। कान खोल के सुन ले गा। 1 किलो पताल, 2 किलो आलू, 3 किलो सेमी अउ धनिया मिर्चा फ्री म। ठीक हे। अच्छा बता का केहेंव मैं ह? 1 किलो धनिया, 1 किलो मिर्चा, 3 किलो आलू। इही सेती केहेंव साले तोर पहले पहले कहिके, एकाध कनी दिमाग आही कहिके। चल जा बे छोटू ब्लॉक कर। तैं समझस काबर नहीं यार? मोर दिल ला तो छुआवय नहीं, तोर बिन कछु सुहावय नहीं। मोर दिल ला तो छुआवय नहीं, तोर बिन कछु सुहावय नहीं। मैं का करों, मैं का करों, तोर बिन जिया नहीं जाए, साजन मैं का करों। मैं का करों, मैं का करों, तोर बिन। निक्कू। छोटू भुला कहे रहेंव नहीं, फेर भुला गेस, भोकोलोलो कहिके। साले बचपन से लेकर आज तक हो गे 16 काठा बादाम खा रहे हस, तभो साले तोर एक हालत हवय। का हो गे मोला बता? सब्जी मंगा रहे हों बैल में। कइसे बे? सब्जी मंगा रहिस यार बाबू ह, मैं एक कट्टा बीड़ी ल धर के आन पड़े। का लाना हे मोला बता? 1 किलो पताल, 2 किलो आलू, 3 किलो सेमी अउ धनिया मिर्चा फ्री में। पैसा के चीज वाले तैं याद कर अउ फोकट के तैं याद कर। ठीक है बाबू, तो टेंशन मत ले। 10 की स्पीड में जाथन अउ 90 की स्पीड में आथन, है ना? 100 की स्पीड। चल बे। अरे यार भैया, भुलाबे झन यार, याद करत चल। अबे ते टेंशन मत ले ना, मैं हवा। 1 किलो आलू, 2 किलो पताल, 3 किलो सेमी, धनिया मिर्चा फ्री में। 1 किलो आलू, 2 किलो पताल, 3 किलो सेमी, धनिया मिर्चा फ्री में। 1 किलो आलू, 2 किलो पताल, 3 किलो सेमी, धनिया मिर्चा फ्री में। ए भैया, हाँ, बात कर। हेलो, हाँ काका। हेलो बेटा, मोला तोर बाबू से बात करना है। अरे काका, तो के बार होगे कहा, घर जाहूँ त बात करा दूँ ना। चल बेटा, ठीक है, बाद में बात करवाबे। 1 किलो धनिया, 2 किलो मिर्चा, आलू भाटा फ्री में।